पड़ाका कैसे हम उड़ाई, पड़ाका कैसे हम उड़ाई। सरकार कैले मानब पड़ाका कैसे हम उड़ाई। सरकार कैले मानब करहुना के तोहर माई चरोर कैले तब नहीं शांति मिले। पड़ाका कैसे हम उड़ाई, सरकार कैले मानब। डीजे नीरज बाबू, डीजे नीरज बाबू, डीजे नीरज बाबू। गद्यानी गद्यानी गद्यानी। बड़ा बीमारी हो कैसे सहत बनी हो। बड़ा बीमारी हो कैसे सहत बनी हो। रउए बताई छठी माई के दिन हो। छठी पेट रोए लगा बेटा बेटा कही, कैसे हम तोहके बताई रे। पड़ाका कैसे हम उड़ाई, सरकार कैले मानब। डीजे नीरज बाबू, डीजे नीरज बाबू, डीजे नीरज बाबू। गद्यानी गद्यानी गद्यानी। बजरंगी कुंदन हो कहे अमित मुन हो। बजरंगी कुंदन हो कहे अमित मुन हो। हे माई दया करी लोगला गरीब हो। दंड देही आई लोगवा हे छठी माई तनु को सकदी दयाना। पड़ाका कैसे हम उड़ाई, सरकार कैले मानब।